ऐसी इज्जत नहीं है एक देश में, तो मैं भी जा रहा हूँ, जहाँ होटल पे बाहर लिख रखा है कि हिंदुस्तानियों का आना मना है। क्यों? 5000 का सौदा में 200 रुपये तू लावैगा, अर फेर भी न्यू सोचै कि मैं और चम्मच चम्मच लको ले चाल अड़े पे। हिटलर ने इजाजत दे दी और नेताजी को वहां बुला लिया। राजकिशन गाया करता जब हाथ मिले हिटलर ते। बर्मा के रास्ते जाना था, उसकी फौज का मुख्य सेनापति था हबीबुद्दीन रहमान। एक बैग ले रहा था और एक सरा में रुक गया। भटियारी जिसका संचालन करती थी, भटियारी ने सोचा कि बंगाली बाबू वही बैग में रुपये ले रहा होगा, वह छुरा लेके मारने आ जाती है। नेताजी ने वो छुरा पकड़या नहीं। न्यू बोला, "भटियारी, तू मन्ने मारे दे सै, पर तू न्यू रोवेगी ज्यूकर बणजारा रोया था कुत्ते ने मारे।" कई जगह रागनियों में, दादा की रागनी में भी जिक्र है, मेहर सिंह की एक रागनी है, "कुत्ता मार बणजारा रोया, वा ए कहाणी बण गई, मैं काला था, तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बण गई।" भटियारी ने छुरा रख दिया और कहा कि परदेसी, न्यू बताओ बणजारा कौन था, उसने क्यों मारा कुत्ता और वो क्यों रोया? तो क्या बताता है, कैसे? रे हम छत्री रजपूत जात के, रे नहीं मरण का आला। ए रे इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाला। हम ये बणजारे, ये गाड़ी लवा रही है, बणजारे नहीं, बणिया जैसी एक जात होया करती। व्यापारी लोग थे, आज भी गामां में कहीं बणजारा के बनाए हुए कुएं मिल जाते हैं। बहुत साहूकार जाति थी वह, इतना बड़ा साहूकार था, अरबों खरबों पति, 352 सर की रियासत आंकी जाती थी। जैसे 352 गांव आगे किसे के बाटे, एक सरकी में कितने गांव, एक छोटा सा पलूरा पाड़ लिया, कैसे बताया भला? ओए एक समय का, एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा, 352 सरकी जिसके सब तै लांबा लारा। सारे के वो बणज करे था रे, मोटा था साहूकारा। और बालकपण में एक पाले कूतरू जो लगे जान तै प्यारा। गल में पट्टा माथे टीका, गल में पट्टा माथे टीका रे, बाकी का रंग काला। देखिए, लाहौर से आगरे तक जाना था उसने। 1904 में एक बीमारी आई थी म्हारे बूढ़ड़े उसने काते काली बीमारी कहा करते। दो आदमी मर गए, उन्हें फूका, इतने चार और मरे पाओ, यो एक काम रह गया था। उस बीमारी में उस भगवान के करने अरबों खरबों की संपत्ति गई और सारा परिवार मर गया। दो जीव रह गए, कुत्ता और बणजारा। आगरे में जाके एक लाला जी के पास जाता है, सेठ जी, वो कुत्ता गिरवी रख ले 20,000 में। उन दिना 20,000 रुपये बहुत मोटी रकम होया करती। बनिया की बड़ी स्याणी कौम हो है। उसने 20,000 में एक पद नाट्या, पर वो धर लिया क्या समझ के, जैसे ये दिल्ली स्वतंत्र भारत मिल, डीसीएम केमिकल, इनके कर्मचारी जब हड़ताल करया करते, तो लोटा ले हांड्या करते। उनके दादा पड़दादा ने कदे लोटा गिरवी धरया होगा। वा बात आज ताईं सेध री है। अक भाई इतना मोटा साहूकार है, कदे ताईं की बात रह जाएगी, म्हारा कुत्ता गिरवी धरया था। गिण देता है 20,000, कैसे भला। ओए लाहौर शहर ते, लाहौर शहर ते बणजारे ने अपना टांडा ठाया। कई रोज होए चलते चलते शहर आगरे आया। ढलती फिरती छाया हो टोटे ने घणा सताया। फिर एक लाला पे आण के उसने अपना कर्ज कढ़ाया। 20,000 रुपये लेके, 20,000 रुपये लेके दिया कुत्ता छोड़ रुखाळा। 20,000 गिन के बंजारा चला जाता है। देखिए कुदरत का कैसा करिश्मा होता है। सेठ जी के एक साल के बाद डकैती पड़गी, चोरी होगी। और जब या कार्रवाई हो रही थी, जब वो कुत्ता गाल में खड़्या खड़्या देखे था, कुत्ता स्याणा था, भौंक्या नहीं। अब तू भौंकेगा तो पड़ोसी जागेंगे, कुणबा जागेगा, और ये डाकू सारे कुणबे ने मार जाएंगे। बंजारा न्यू कहेगा, मेरा काला मुंह करवा दिया। जब वो धन काढ के चाले, कुत्ता उनके पाछे पाछे चाल दिया। उस समय चांदी के रुपये होया करते, इतना धन था लाला जी का, उन तै चाल्या कोन्या। न्यू बोला, भाई सेठ के तै काढ ल्याए, इस तालाब में दबा दो, फिर काढ ले जाएंगे। सुबह किलकी पाटी रै, सेठ जी का चोरी होगी, डकैती पड़गी। और वो कुत्ता सेठ जी की धोती का पल्ला पकड़ के कूं कूं न्यू खींचे। एक स्याणा आदमी न्यू बोला, रै कुत्ते ने देख ले, यो के कहे। कुत्ते के पाछे पाछे चाले, जोहड़ में तै गोते मार मार, रुपया की सारी थैली। उस समय ढपली पीसा, पीला पीसा, एकन्नी, दोन्नी, दमड़ी, दमड़ी तलक संभाल ली सेठ जी ने, सारा धन न्यू का न्यू पा गया। फिर माथा पकड़ के बैठ गया, न्यू बोला, ओ हो रहा है भाई, बंजारा तो इसके ठीक मांगे था, 20,000 गलत नहीं मांगे था। क्या कहा? ओए लाला जी के, लाला जी के चोरी होगी एक साल में, चोरां ने जब धन काढ्या, वो कुत्ता खड़्या गाले में। चोरां ने धन लूट लूट के दाब्या एक ताले में। दिन लिकड़्या जब पीली पाटी, वो कुत्ता ल्याया म्हाल ने। लाला जी तै राजी हो गया, लाला जी तै राजी हो गया, भाई दमड़ी तलक संभाल्या। सेठ जी वहीं कलम और दवात मंगा लेता है और एक चिट्ठी लिखता है नम आंखों से बणजारे के नाम। न्यू बोला, भाई बणजारे, तेरे कुत्ते ने मेरे 20,000 आए कर दिए, मैं तेरे कुत्ते को तेरे पास भेज रहा हूँ, और यदि तन्ने 10, 20, 30 हजार की, 50 हजार की, लाख की जरूरत है तो और ले जा तू। और वो चिट्ठी कुत्ते के गले में बांध के और कौली भर के रोता हुआ विदाई दे देता है उसको। कुत्ता बड़ा स्याणा था, 5-7 दिन जंगल बियाबान में घूम्या, बणजारा ढूंढ लिया उसने। इतनी दूर से उसने कुत्ता आता दिखाई दिया बणजारे ने, देसी कट्टे से गोली मार देता है ये सोच के, अक यो सेठ के तै भाज आया, मेरी हीणी करवा दी। न्यू बोला, रै मेरा अरबों खरबों का माल गया, मेरा परिवार नष्ट हो गया, मन्ने हीणी नहीं होण दी। आज तू सेठ के तै भाज आया, तन्ने मेरी इज्जत का दाग लगा दिया। कुत्ता फड़फड़ा के मर जाता है। हिंदू धर्म में एक आस्था है, मरे जीव को मिट्टी देना। बणजारा जब खड्डा खोद के माटी देण लग गया, कुत्ते की जीभ लिकड़ रही, गल में बंधी हुई चिट्ठी जीभ के ऊपर पड़ी और बणजारे की नजर गई उस पे, चिट्ठी पढ़ी तो बताते हैं कि खून में तै आंख्यां की तुर्री बंधगी, आंखों में से खून की तुर्री बंधगी। इतना पश्चात करा, हे भगवान, बस जुल्म कर दिया, इतना बड़ा धोखा लाग गया। इसे ये शिक्षा मिलती है कि भाई, कहे लख्मीचंद बिना विचारे बात सब ये थोथी। विचार करना चाहिए भाई, तू के करण लाग रहा है। देखिए पंजाबी भाई कितने स्याणे हैं। अब भाई इतने रुपये लावांगे, इसमें इतना फायदा रहेगा, इतना नुकसान, पहले कर लेंगे। और म्हारे आले पहले बीज खंडा आवांगे, चाहे साले का हो चाहे ना हो, ओले पड़ो किम्मे करो। जब पता है बाणिया अर पंजाबी छोड़ आए म्हारे हो, वा भी म्हारी कोन्या। कदे यो किसा का शक हो, म्हारी क्यूकर, उसकी उगाही देण लाग रे, नहर की उगाही देण लाग रे, कल्टर की उगाही देण लाग रे, जी करे जब सरकार ले ले, म्हारा के है? कुछ सौदा नहीं। बड़ी स्याणी कौम है, तम भी न्यू स्याणे हो जाओ। सोच समझ के कोई काम करना चाहिए। काल ने कोई किसे ने, तेरा छोरा उड़े खड़्या था, जामते छोरे का मट मारा माथे में, नहीं, पहले इसे बूझ लेनी चाहिए, बेटा उड़े तू खड़्या था कि नहीं था। इसे शिक्षा मिलती है कि बिना विचार करे कोई काम नहीं करना चाहिए, ना तो बणजारे की ढाल रहोगे कैसे भला। ओए अपना फर्ज, अपना फर्ज निभा के कुत्ता वहां से चल्या बेचारा। फिर 5, 7, 10 रोज चल्या जब मिल्या वही बणजारा। बणजारे ने ईण जाण के वो कुत्ता जी तै मारा। फिर गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकारा। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या, चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या वो लख्मी जाटी आला।